बे समाव आङो जुमदार राजाबनि गेजेरजों जुमदार रादाब अनसायगिरि रायजो राजाफोरनो मोनसे प्रग्राम हाबाफारि दिन्थिनो आखायाव लादों। गसाइगाव जिल्लानि सुरुप सिटी प्रसार संसदनि खुंगा 44थि बोसोरसालिया शास्त्र सभा बे शास्त्र सभाया सोलिगासिनो दङ। बे शास्त्र सभानि आफादगिरि बिथांनिफ्राय बे खुंगा 44थि बोसोरसालिया शास्त्र सभानि सोमोन्दैहाय मिथिना लानो थाखाय आं गसाइगाव जिल्ला सुरुप सिटी प्रसार संसदनि संसद नायक जानानै देग्लाय 44थि गसाइगाव जिल्ला सुरुप सिटी प्रसार संसदनि बोसोरारि जथुम्माखौ मैयानिफ्राय मोनाबिलि सन्दा यज्ञनिफ्राय आरम्भ खालामनानै भक्त मेल जोङो मैया मोनाबिलियावहाय खालामनाय जादों आरो बेजों लोगोसेनो गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दाफुंनाय जादों आरो बिनि उनावहाय दिनै 25 तारिख डिसेम्बर दहाय फुंनि 6 रिंगानिफ्राय जोङो मुलुग गाहामनि अखन्द यज्ञआव जोंनि साफ्रोमबो भक्त आइ बाबामोनहा यज्ञ होदों आरो बे यज्ञनि उनाव जोङो 8 रिंगायाव शास्त्र मेलखौ खुंनाय जादों आरो दासिमबो बे शास्त्र मेलआ सोलिगासिनो दं आरो बे बोसोरारि खुंफुंथायनि गेजेरजोंनो जोंनि गसाइगाव जिल्लायाव जेसेबांनाखि ब्रह्म धर्म सिबियारि भक्त आइ बाबामोन दं बिसोरनो जोङो मुलुग गाहामनि जों बयनिबो सान्थिनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोंनि भक्त आइ आफामोनहा जाहाथे दिनैनि बे बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों गाव गावनि न'खरावहाय न'खरखौ सान्थि खालामनो हानाय न'खरखौ सुख खालामनो हानाय आरो मुलुगखौ गाहाम खालामनो हानाय परमहंस शिबनारायण स्वामीनि बोसोन बादियै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोन्थों। আচ্ছা নমস্কাৰ ল'ব আমি গোসাইগাঁও জিলা সুৰুপ চিটি প্ৰচাৰ সংসদৰ সংসদ নায়ক আমি আজি 44তম বছৰীয়া বাৰ্ষিক অধিৱেশন আমি ইয়াত কালিৰ পৰা আমি যজা চলাইছে আজি এই শাস্ত্ৰ বিচাৰ এই আমাৰ ব্ৰহ্ম ধৰ্ম অৰ্থাৎ সত্য ধৰ্ম এইটো আমি মানৱ ধৰ্ম বুলি আমি মানৱত মানে যিটো পৰমহংস শিৱনাৰায়ণ স্বামীয়ে আমাক যিটো নিৰ্দেশ উপদেশ এই উপদেশখন আমি পালন কৰি আমি আজি ইয়াত আমাৰ গসাইগাঁও জিলা সুৰুপ চিটি প্ৰচাৰ সংসদত যিমান আমাৰ ব্ৰহ্ম ধৰ্ম ভক্তবৃন্দ আছে একতত আমি এই মানে সৎ উপদেশ সত্য এইটো আমি দিবলৈ আমি আজি যজা চলাই আছো। কিমান সংখ্যক ভক্ত আপোনালোকে ইয়াত একত্ৰিত হৈছে? আজি ইয়াত আমাৰ 300ৰ পৰা 350 লৈকে আমি উপস্থিত আছে। কোন কোন অঞ্চলৰ পৰা? ইয়াত আমাৰ গসাইগাঁও জিলা সুৰুপ চিটি প্ৰচাৰ সংসদত 9টা আঞ্চলিক আছে। এই 9টা আঞ্চলিক পৰা ইয়াতে আহি সমাবেত হৈছে। কেইদিনলৈকে চলিব আপোনালোকৰ? এইটো আমি যোৱাকালিৰ পৰা হৈছে আজি শেষ হৈ যাব আৰু কি এই শাস্ত্ৰ বিচাৰৰ পিছত আমাৰ এই অধিৱেশনটো শেষ হৈ যাব। ইয়াৰ জৰিয়তে মানে সমাজত কি বাৰ্তা দিব খোজে? সেইটোৰ জৰিয়তে আমি সুখ শান্তি আমি এইটো দিব পাৰে আৰু বিশ্ব ব্ৰহ্মাণ্ড যেনেকৈ পৰিষ্কাৰ ঠিক তেনেকেই আমাৰ মানুহবিলাকৰ মানে যজ্ঞৰ মাধ্যমে আমি মানে পৰিষ্কাৰ কৰিবলৈ আমি বিচাৰিছোঁ আৰু কি।